लाल पांडे की तरफ से बहुत रुपए का पुरस्कार बा, हार्दिक स्वागत बा। ओ नहू जवानी बात ए नहू जवानी बा पिंकी लोहा गरम आए तो तनिका ए नहू ठंडा पानी बा अरे कहले गोपाल पांडे अरे कहिया होई हिरमा संग आर बिहारी जी के से पढ़े जय रानी कैसे होई रानी ए कहिया मिली हम कैसे ए पढ़े जय रानी अगता उड़ी जाई तीनों पे पढ़े जा उड़ी जाई तीनों पे जा ए चले लूज रहिया रहिया कमर पानी पी ले बेटी पानी पी ले बेटी नरे नारे नारे नरे नारे गीत के देखी मजमा में आज अमृत के वर्षा होता केहू के याद नहीं खे पड़ते और कोनो काम बा कहीं सुघराई बाटे कहीं बाधाई बाटे कहीं सुघराई बाटे कहीं बाधाई बाटे शंकरानी आर कारी के सिया अंतर देसिया आरे बिगड़ले कबेले भेज अरे बाबा कारी के सिया हो रानी कारी के सिया हो जय रानी कैसे लगता उड़ी जाई तीनों पे हमनी के मंच पर गिरजा नारायण जी बानी जी गिरजा नारायण जी के रोज सब फोटो देखो तो कब जा तस्वीर यहाँ सबके उम्र के अंदाजा यहाँ के लगा दे जरूर सब
हमारा से यहाँ का 20 वर्ष बड़ हई, हाँ 55 वर्ष के हम भइल बानी। यहाँ की उम्र कितना हुई? 75 वर्ष के पुरनिया भी आज मंच पर बैठ के भरल जवानियों से रोज सबके सामने प्रस्तुति देता। उहे टीम हो, उहे लिंक हो जब चल रहा बा। भगवान अयोध्या में जब आइल बानी तब, भगवान कृष्ण जब वृंदावन में आइल बानी तब घटना बराबर घटल बा, लेकिन अंतर होता। हे जेवन दिन में होखल ने रात में होखल, होखल दोनों ओरे। अंतर अतने भाई कि त्रेता में जब भाई तब लिखाई भय प्रगट कृपाला दीन दयाला। वहां के प्रगट हो गई नी, वहां के प्रगट हो गई नी। भगवान कृष्ण जाई नी, यही जो खाली प्रकाश दिखाता, प्रकाश दिखाता, प्रकाश। हे स्वर बहुत आगे बा। और ये क्लिप नीचे आओ। वाह हे चंपा बेलिया फुलवा आर लोर है असो